जोहार गाइस, मोर चैनल आदिवासी ज्ञान एंड इन्फो में रौरे मन के स्वागत है। तो आज के टॉपिक तो होला आदिवासी अकॉर्ड, जाने कि हमनी बहुत social media platforms में एवं बहुत लीडर्स मन के मुख से हमनी सुने को आती। तो सेकर विषय में बतरे हमनी बढ़िया से एनालाइज करके हमनी देखे के चेष्टा करा। हमनी जानिन कि इठू आदिवासी मन के प्रथम अकॉर्ड होए जात है और इके ओहेले हमनी के बहुत बढ़िया तरीके से बढ़िया स्विच बुझ के हमनी के लीडर्स मन साइन करे के लगे। हमनी जतिकन से जन्म लिगली से पार से हमनी सुनते आवाथिन कि हमार एसटी लगे, ST is our legal demand, we need ST। इस समय में जतिकन हमनी के अकॉर्ड होए जात है से पार सरकार तो हमनी के तीन ठो चीज से रिफ्रेन करे कहला। वो तीन ठो कंडीशन से हमनी जुदी दूर रहा बोले ई अकॉर्ड तो सक्सेसफुल हुई बा ई अकॉर्ड ठू कराल जे बोल के सरकार ठू जनवा है आदिवासी संस्था मन के, यानी कि पांच ठो सिस्फायर ऑर्गेनाइजेशंस से के सरकार ठू बोला है। से के हमनी जानिन उठू होला अनला, आपा, एसटीएफ, अकमा और बिरसा कमांडो फोर्स। तो ये तीन ठो कंडीशंस तो का होला, एक तो होला एसटी डिमांड के पुट अप नहीं करवा, दुई नंबर में होला चा बागान के हिजरा के रेट के इंक्रीज के बारे में नहीं करवा और तीन नंबर तो होला satellite autonomous council के इशू के नहीं आता। हमने मन जानिन कि जितना नहीं कि आदिवासी ऑर्गेनाइजेशंस आशा का, जितना सिस्फायर ऑर्गेनाइजेशंस का, साहित्य सभा का के मेजर सबसे मूल डिमांड तो रहे एसटी, कारण हमनी जानिन कि एसटी से डायरेक्टली डेवलपमेंट to link है। एसटी टू होला सेंट्रली रिकॉग्नाइज्ड हुआ जितना नहीं कि हमनी आदिवासी ग्रुप्स में नहीं तो ओहे लेके हमनी सरकार से जाने की ट्राइबल मन के बेनिफिट कर लगिन जाने की रिजर्वेशन बा फंड आवे से के हमनी लाभ करे पड़ा। और सबसे मूल चीज टू होला निजे के आइडेंटिटी के पोआ, हमनी नी जानिन कि हमनी का लगी, हमनी যদি बाहरे जा बोले हमनी जाति खान कहा कि हमनी आदिवासी किन हमनी के नहीं जान पाए, आदिवासी माने ट्राइबल्स। और हमने देखिन कि चा बागान के इशू हमने जानिन कि more than 60% of आदिवासी मन चा बागान में रहेला और ई अकॉर्ड के जुदे हमने साइन करा बोले आदिवासी जेमन की चा बागान एरिया में है उमन के कोनो डायरेक्टली लाभ नहीं, किंतु जाने कि मूल एबा प्राइमरी सॉल्यूशन रहे तो आदिवासी बागान एरिया मन के रहे के उठो होला इन हिजरा। तीसरा नंबर तो होला ऑटोनोमस काउंसिल एबा satellite autonomous council. तो इठो होला जितना ने कि उनटे डेवलपमेंट के करे के लगिन जाने कि सरकार तो उनटे अकॉर्ड बा एग्रीमेंट करेला एबा जितना ने कि फंड सैंक्शन होएला उनटे जैत के नाम से बा ट्राइबल्स के नाम से ऑटोनोमस काउंसिल तो उनटे रिकॉग्नाइज्ड बा ऑथोराइज्ड बॉडी होए जितना ने कि फंड एलोकेशन होएले बा इम्प्लीमेंटेशन में वो काउंसिल तो हाथ ले गेला। लेकिन यहाँ हमने के टोटली हाथ तो आसाम सरकार के हाथ में आई है, कारण हमने के सेपरेट उनटे ऑटोनोमस काउंसिल नहीं रही। जाने की कल के दिन में बैठक हुई रहे आसाम प्रेसिडेंट्स दोनों फैक्शंस के बीच में, तो हुआ गोमके स्टेपन लकरा और गोमके प्रदीप नाथ उपस्थित रहे और उमन अपन डिफरेंसेस के छोड़ के उमन साथ में एक साथ बैठल आदिवासी मन के इंटरेस्ट के लगे सेकर लगिन मैं बहुत अप्रिशिएट कराना। तो उमन के एहे एक ठो चिंता ठो रहे ओहो मन इखे देखला कि बीजेपी सरकार तो divide and rule policy के अपना है, उनके आदिवासी जैत के ऊपर उनके कॉन्स्पिरेसी चला था। उमन के कहे ठो एहे रहे कि उमन बीजेपी के यानी कि सपोर्टर्स मन रहला विभिन्न दल संगठन के खाली से मन के इनवाइट कर रहा है उमन के बैठक में जाने की कैल होएगा। तो प्रदीप नाथ इखे कहला कि आसाम सरकार तो चुपचाप जिनी की षड्यंत्र करा थे इटू शैतान के काम है के कारण शैतान है चुपचाप से करेला। तो गोम के प्रदीप नाथ को यह कहला तो ई जानी की अकॉर्ड के बाद के चलक लगी TNXT garden board के जानी की डिपार्टमेंट है सेकर ऊपर दायित्व के दी दी है। तो हमने मन जानी कि हमने zone T tribes जानी कि चार जनगोष्ठी शब्द से हमने लड़ा थी सेहे चार जनगोष्ठी के बोर्ड के दायित्व दी देलक आसाम सरकार को कि उमन चिंताधारा के तुन ई अकॉर्ड के करेला। तो इठू कितना बड़का कॉन्स्पिरेसी है के रौरे मन हिया बुझा था, माने चार जनगोष्ठी के टर्म से है ई अकॉर्ड हुई, ना कि आदिवासी से, ना कि आदिवासी संताल से, ना कि आदिवासी उराव से, ना कि आदिवासी मुंडा से। तो स्टेपन लकरा भी इखे कहला जाने कि भारत तो उनटे वेलफेयर स्टेट हुई के 75 बछर के इंडिपेंडेंस हुई के भी हमनी के सरकार तो इखे कहला कि हमनी तुमनी के लगिन स्वास्थ्य के सुविधा दो, शिक्षा के सुविधा दो। तो इटू का है कि कॉन्स्पिरेसी ना ले तो 75 साल के पीछे भी हमनी के लगिन स्वास्थ्य के शिक्षा के बात के कहा था इटू आगे से हुई जाए लगता तो हिया जरूर सरकार के षड्यंत्र है। तो हिया हमार बहुत आदिवासी संस्था के आदमी लीडर्स मन बैठ जा हैं, तो बहुत आदमी मन कहें कि हमने लिए डेवलपमेंट के लगी पीछे हमने एसटी के करा। तो बहुत आदमी मन बोरो मन से कंपेयर करें कि मन जैसे निकी बोडोलैंड टू फर्स्ट डिमांड रहे, तो मन फर्स्ट में बोडोलैंड ऑटोनोमस काउंसिल पाला, सेकर पीछे बीटीसी पालाए, सेकर पीछे बीटीआर पालाए, किंतु मन के बोडोलैंड डिमांड तो फुलफिल नहीं हुई है। तो वह लेके हमने ये डेवलपमेंट कर जाने के डहार के हमने नी मुंद के लेगा और हमने एग्रीमेंट करा बोल के बहुत लीडर्स मन कहे। किंतु हमने की ये डिफरेंस के देखे लगी कि उमन ऑलरेडी ट्राइबल ग्रुप्स रहला है और उमन के लागिन उमन डेवलपमेंट कर लगिन बीएससी पालाइन, बीटीसी पालाइन, बीटीआर पालाइन, ताओ भी उमन के डेवलपमेंट तो जितना नहीं की टारगेटेड रहे और उमन के बीटीसी एरिया में उतना डेवलपमेंट नहीं हुई है। वो मान के सब कॉन्स्टिट्यूशनल है। बोडोलैंड ऑटोनॉमस काउंसिल कॉन्स्टिट्यूशनल वे में बनाला है, बीटीसी भी उनके कॉन्स्टिट्यूशनल लाइन में बनाला है। लेकिन यदि हमने अकॉर्ड करा बिना एसटी के बा बिना ऑटोनॉमस काउंसिल के, बोले हमने के यहाँ कोनो कॉन्स्टिट्यूशनल वैलिडेशन नहीं रही, यहाँ कॉन्स्टिट्यूशनल लीगलिटीज नहीं रहे। ये तो कम्प्लीटली आसाम सरकार के हाथ में रही एबा बीजेपी सरकार के हाथ में रही। यदि चेंज हुई जाए, जाने की अकॉर्ड कराला है, से के दूसरा सरकार तो नी रिकॉग्नाइज भी करे पारी, से के हमने के पूछे के लगी। मैं इके भी चिंता करो पर्सनली कि जाने की हमने अकॉर्ड करेगा ही, से अकॉर्ड के द्वारा का सरकार टू एसटी डिमांड के परमानेंटली के लगी चैप्टर के क्लोज कर दुई एबा बंद कर दुई, से के भी हमने के चिंता करे लगी। कारण हमने जानिन कि सरकार के गिव एंड टेक पॉलिसी रहे। যদি सरकार टू डेवलपमेंट के लगिन कोनो करी होले कोनो चीज के परमानेंट के लगिन क्लोजर भी करे के चेष्टा करे पारेला। हमने के जाने के लगे कि हमने के एसटी के बिना कोनो दिन उनते आसाम में आदिवासियन के परमानेंट सॉल्यूशन होवे नहीं पारेला। किंतु हमने যদি हिया खाली आसाम सरकार के द्वारा अकॉर्ड करल, जाने कि हमने किसुमान डेवलपमेंट के हमने पाप होले, इटू कम्प्लीटली खाली आसाम सरकार के फेवर के द्वारा हुई, हमने अधिकार रूपे हमने लाभ करे नहीं पारा। যদি हमने के लीडर्स तो सरकार के कहाल मते যদি अकॉर्ड के सही कर पाए, बोले यह आदिवासी समाज के तरफ से यह मैसेज तो जाए कि हमारे लिए एसटी के नहीं लगी, हमारे लिए ऑटोनोमस काउंसिल नहीं लगी, तो यह ठू कहाई हुई, तो यह लेखे बागान के हिजरा के बढ़े नहीं लगी बोल के कहे। कारण वो अकॉर्ड तो उनते लीगल परमानेंट सरकारी पेपर हुई जाए, तो कोनोय डिमांड के যদি हमने बाद में रेस करके चेष्टा करा, बोले सरकार तो कही कि यानी कि हमने एग्री कर ली, यानी कि हमने अकॉर्ड में साइन कर ली, हुआ तो बागान के हिजरा के एबा एसटी के एबा काउंसिल के लिखल न थे, तो रोरे मन कल ही इशू के लाना था भूल के कहबाई। तो ओसन में हमार जाने की आदिवासी लीडर्स मन फेस जाबाई, हमार आदिवासी समाज तो फेस जाए। तो हमनी के लीडर्स मन के मुख से हमनी के सुने कोइन कि हमनी के लैंड राइट्स के हमनी पवा ई अकॉर्ड में हमनी माटी पट्टा पवा, ये डिमांड्स के हमने लिख के रहा बोल के हमारे लीडर्स मन के मुख से हमने सुने पावी ना। কিন্তু ইয়া কোনো গ্যারেন্টি নাखे। যদি এসটি হওয়াল से डायरेक्टली आदिवासी मन जितना निकी आहाय, उराव, मुंडा, संताल, खड़िया, से मन के माटी के अधिकार तो ऑटोमेटिकली हुई जाए। बोले हमने मन के चिंता करे नहीं लगी हमार जमीन के अधिकार के लिए, कारण हमने एसटी हुई जा, हमने ट्राइबल्स हुई जा, हमने इंडिजिनियस हुई जा ई स्टेट के और भारत के, और हमार सुरक्षा के लगिन जितना की कानून को बनाला है एवं भारत के कॉन्स्टिट्यूशन का कहल सेकर द्वारा हमने लाभ करे। किंतु यदि हमने दूसरा डेवलपमेंट कर लगिन रास्ता खोजाब, डहार खोजाब, गाड़ी खोजाब, बोले इटू कम्प्लीटली सरकार के दया के ऊपर आए जाए। हमने सरकार ठान समय समय भीख मांगे लगी, हमने कॉन्स्टिट्यूशनल अधिकार हिसाबे हमने लेके नहीं पारा। हमार आदिवासी मन के कितना एमएलए, एमपी साहब और यदि आहान होले भी उमन हमार आदिवासी समाज के लगिन का उमन अकॉर्ड के इम्प्लीमेंटेशन के लगिन कहबाए का? विदाउट पॉलिटिकल पावर हमनी सरकार से के कहे पारा, सरकार के असेंबली में हमनी का चिल्ला पारा कि हमनी के जाने की अकॉर्ड टू रेस्पेक्ट नहीं हुआ थे, हमनी के इम्प्लीमेंटेशन टू जैसे की एग्री करल रहे से कर विषय में नहीं हुआ थे, का हमार लीडर्स मन कहे पारबाए? से के हमनी के चिंता करे के लगी। तो ई अकॉर्ड के द्वारा हमनी के उनटे परमानेंट वोट बैंक बना के रख दो हमार सरकार, से के हमनी के बुझे के लगी। सरकार तो कही कि ई अकॉर्ड के हमनी इम्प्लीमेंट कराब ज्योति रौरे मन हमनी के ई इलेक्शन में जीतावा, ई अकॉर्ड के हमनी इम्प्लीमेंट कराब ज्योति रौरे मन हमनी के ई इलेक्शन में। जितवाबा तो सरकार तो हमनी के वोट बैंक कर नियर दिखी और हमनी के ब्लैकमेल करी, जैसे निकी आज तक एसटी के विषय में सब सरकार तो हमनी के करते आला। लेकिन दुख के बात ठू यह हुई कि उस समय में एसटी के कोनो मुद्दा ठू नहीं रही, कारण सरकार तो कही अकॉर्ड में जा लिखल है सेकर विषय में कही, एग्रीमेंट जाने की कराल के बाहरा जुदी आहे से विषय में सरकार तो कोनो एक ठो बात नहीं कही। तो सरकार तो कही कि ये अकॉर्ड के हमने साथ में बना लीन, हमने रोरे मन के रहे डिमांड तो रहे और हमने इखे इम्प्लीमेंट करे के हमने चेष्टा करा थीन कही। बोले हमने के जाने की एसटी डिमांड तो नाइकिया हुई जाए, हमार इस एसटी डिमांड टू से समय में इलीगल हुई जाए एबा अनकॉन्स्टिट्यूशनल हुई जाए। सके हमने के फ्यूचर के दिख के हमनी के लीडर्स मन के सोचे के दरकार है। तो पहले मैं जितना नहीं कि ऑडियंस व्यूअर्स मन के अपील करो कि रोरे मन चिंता करबा, रोरे मन लीडर्स मन के तने इन्फ्लुएंस करे के चेष्टा करबा कि उमान बहुत डीपली सोचे ना, हमनी सरकार के जाल में हमेशा बेच जाइना। हमें हमेशा सोचिन कि सरकार हमनी के लगे अच्छा कर लगिन सोचेला और कई बार हमने सरकार के यह प्रोमिसेस जन एसटी डिमांड के फुलफिल कर तो यानी कि 6 महीना में बीजेपी सरकार तो के रहे से हुआ हमने फंस जा रहली, कांग्रेस सरकार भी के रहे हुआ हमने फंस जा रहली। किंतु इस समय में यानी कि अकॉर्ड होए आवात है, हुआ हमने यदि विश्वास करके क्रिटिकली नहीं दिख के यदि हमने एग्रीमेंट कर दुइन एबा साइन कर दुइन, बोले हमने कर जाने की मूल डिमांड जाने की एसटी ठू रहे, सेकर लगिन जे आयो बामान रेल ब्लॉकेट में गेलाइन, रोड ब्लॉकेट कर लाइन और बहुत आदियन के मोरेक लागलाक। बेलतोला 2007 के कांड होला, बहुत आदिवासी मन लज्जित होए पड़ा लाग और बहुत आदि मन निजे के जान गवाला। का हमने खाली गाड़ी घोड़ा एबा डहार रास्ता के लगिन हमने लेड रहली ना का? तो गाइस, मोके रोरे अनके सपोर्ट के दरकार है। जुदी अच्छा लगला मैं जाने की कंटेंट बनाओ ना आदिवासी समाज के लिए, जुदी रोरे उनके अच्छा लगला बोले लाइक करवा, शेयर करवा और सब्सक्राइब जरूर करवा। तो इतने कह के मैं वीडियो के सिरा जोहार।